देवीचंद महाराज याडी बापेरे जीवने पर आचो प्रबोधन किदो आणि ये कुटुंबेर बदलेर माई चा ओसी आपणे हुण्याग उदाहरण पेश किदो। याडी काई छ भा, बाप काई छ। एन सिंधू साई सपकाळ केमेली छ, कर्म भोगाचा अंधार त्यात पिलं सापडली. पिलं सापडली. वा. कर्म भोगाचा अंधार त्यात पिलं सापडली, उजेडाच्यासाठी तिने वात काळजाची वात काळजाची केली. वा. कळजेर वात करेवाळ विय तो याडी रच. याडी रच आणि समय when तपेवाळो विय बाप रच. ओ बाप रच. वा. और आपणेन उपकार फिटेनी। हा, हा। जेवढेम कतराई आपण जर करा करतानी के, वा, वा, वा। तरी मात्र याडी आणि बापेरो ऋण फिटेनी आपणेती। ऋण फिटेनी। हा, हा। कारण केना के याडी गरिबीर जखमेन कष्टेर दोराती सिडीच। सिडीच। याडी गरिबीर जखमेन। गरिबीर जखमेन कष्टेर दोराती सिडीच, तळ हातेरो झुला करन याडी हमनेन घडीच। घडीच। झुला कसेरो? तळ हातेरो। तळ हातेरो। वा, वा। तळ हातेरो झुला करन याडी हमनेन घडीच। घडीच। वा। अरे याडी हमारे सारू आयुष्यभर ये नसीबेती लढीच। लढीच। शेजारणीती कोनी, जटाणीती कोनी, दरवाणीती कोनी। कोनी। केती लढी? नसीबेती। नसीबेती लढीच। वा। लाख आये वोप संकट पण ऊंच वोती बातू पडीच। बातू पडीच। वा। सासूती बातू कोनी पडी वो। हा, हा। ससरेती कोनी बातू पडी, केती पडी? वो संकटेती। वो संकटेती। वा। कोण बातू पडी? याडी। याडी पडीच रवी। हा, हा। वोन फुटी जको गर्मी। शाबास। वोन फुटी जको फुटी जको गर्मी ये शरीरेर माई बचाईच। वा। अनेक लाख लोक रोगराईती वो याडी हमनेन बचाईच। बचाईच। कई रोग बीमारी आई भी है, हा, पण वो संकट माईती हमनेन याडी बचाईच भिया। वा, वा। बरोबर छ रवी? हवनी। दर दर जान भटकी। हा, हा। दर दर जान भटकी। भटकी। पण वो याडी हमनेन लखणो शिकाईच। शिकाईच। अरे ईज कोनी, वा। स्वाभिमानेती जीवन जगी पण अस्तित्वेन टिकाईच। टिकाईच। अस्तित्व कुण टिकावच? याडी। याडी। वा, वा। बरोबर छ? हवनी। अरे आपणे कुटुंबेर माई हा, हा। छोरी किंवा छोरा। शाबास। शिलवान जन्मेन आणू भा। हवनी। काई? शिलवान जन्मेन। शिलवान जन्मेन आणू। वा। ओर सारू केर पुण्याई लागच? बापेर। वा, वा। बरोबर छ? हवनी। छोरी किंवा छोरा आपणे कुटुंबेम विद्वान जन्मेन आणू। वा, वा, वा। ओर सारू पुण्याई याडीर लागच। वा। छोरी किंवा छोरा आपणे कुळवंशेर माई हा, हा। भाग्यवान जन्मेन आणू। वा, वा, वा। उदार अंतःकरणेरो जन्मेन आणू। जन्मेन आणू। वा। ओर सारू ओर लारेर कुळवंशेर पुण्याई लागच। बरोबर छ? वा। आणि छोरा भाग्यवान जन्मेन आणू किंवा छोरी कुटुंबेमा भाग्यवान जन्मेन आणू, वा। ओर सारू ओर स्वतःर पुण्याई लागच। आणि ये चारी वात ये कुटुंबेर माई छ, जमाई सुद्धा प्राध्यापक छ। वा, वा। बरोबर छ? हवनी। सेवक छ, ये कुटुंबेर माई अनेक असे पदे पर छ। वा। आणि ऊ उपकार जर विय तो हो, याडी बापेर। याडी बापेर उपकार छ। वा, वा। स्वामी तिन्ही जगाचा आई बापा विना भिकारी. आई बापा विना भिकारी. वा। अभी एवढी साधू संत तो महात्मा केना के, आहा। आई बाप मिळती मने पुन्हा पुन्हा, पण संत न मिळती भाग्य विना. भाग्य विना। वा। हनु संत कच, पण संत बी जन्म लिदो भिय तो याडीर उदरेती। याडीरच उदरेती जन्म लिदो। वा, वा। कारण याडी आहा। एक श्रेष्ठ छ। छ, छ। बाप सुद्धा श्रेष्ठ। एक श्रेष्ठ छ भिया। वा। याडी धरतीरो रूप छ आणि बाप आकाश। आकाश। छनी। बरोबर छ? आहा। आणि समाळ करेवाळ वोच, वोनुर ऋण फिटेनी रे भिया। वा। देह चांदणे नाही जिजाई। आहा। ऊ याडी मारी। आहा। वा। सपनो मारो सजाई, ऊ याडी मारी। सपनो मारो सजाई, ऊ याडी मारी। सपनो मारो सजाई। देह चांदणे नाही जिजाई, ऊ याडी मारी। सपनो लुगाई। वा, वा। नव नारी रो याडी दूध पराई रे पराई। मारी घडी घडी झोळी हलाई न याडी मारी। हा, हा। हा, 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 हा। ऊ याडी छ भिया। वा। ऊ याडी सपनो घडावच। हवे नी। हुंडकी याडी ऊ सपनो घडाई, नाईक साहेबेन बणाई। वा। याडी धरमणी। हवे नी। ऊ मातो मांडतानी बेटी सेवालाल महाराजेन जन्मेल याडी पुतळा। वा, वा, वा। जीवेर हाल अपेस्टाप किदी। आहा। आणि ऊ लाल समाजेर माई देतानी गी। आयो। कोण दिनी? ई याडी, ई बाप दिनो रे। वा। कारण नव मिना नव दन पेटेम वगाई। आहा। नव नारी रो याडी दूध पराई। मारे घडी घडी झोळी हलाई। याडी मारे सपनो मारो सजाई, याडी मारी सपनो मारो सजाई। बेटे जो कोण? हवे नी। केळी तांडा वाळेन मालम छ। वा। याडी पुतळान दूध कोनी र आणि स्तन माई दूधेरो थेंब छेनी। हा, हा। मालम छ? हवे नी। ल गोदेम पराव पण स्तनेम दूध छेनी। दूध छेनी। पण वा। वो भगवानेर कला। हा, हा। कतेती तरी याद आवे एक तट्टारो घर। वा। झोपडारे माई। हवे नी। पण वो 100 रुपयेती आतारी ताणी बापूरे मुंडेर माई। जीभ नाक। जीभ नाक, वो धाप जाव। वा। वो आव आजी वोन गोदे माई। लेल। लेल, स्तनेन लगाव। पण स्तनेन मुंडो लगायेन पतो छेनी। छेनी। ई वोर कला छ। छेनी। पण याडी वोरो धर्म वा, छोडी कोनी। छोडी कोनी भिया। हा, हा। हांगोळी कराई मन, कपडा पेराई रे। हा। हांगोळी कराई, कपडा पेराई। नाकेरो लालकेन दोन सिराई। काई की? लाखेरो। लाल। लाल की। पछ काळो रेद। गोरो रेद। ऊंचो रेद। ठेंगणो रेद, जाडो रेद, पातळो रेद। पण वोन की? लाल, लाल। लाल की। कोळ माईरो कोळ कराई। सपनो। देह संदरेर झिजाई रे याडी मारी। वा, वा। आहो। याडीर ताकद काई छ मालम छ? वा। याडी जीवेर परवा करेनी, बाप जीवेरो परवा करेनी। वा। लहाने करन डॉक्टर, सगळे दी भाई। हवे नी। एक डेंटल आणि एक सर्जन। वा। पण जो सर्जन रे वोर किडनी चलगी, हवे नी। याडीन पतो छे? छेनी। भाई ले जाव दवाखानेर माई, ट्रीटमेंट करे, घर ले आव, कई दन 2, 4, 5 साल चलगी। चलेगी। पण एक दन याडी हट पकडी, तू ले जावची। वा। मन काई बीमारी छे जकोण केतो कोनी, म आज सोबत आवचू। देख याडीर माया। हवे नी। आमत कला गो याडी, अभ्याचो जो कोनी म आरी म्हणजे आरीचू। पिछो छोडी कोनी। आहा। आणि जातानी बेसगी। वा। ई डॉक्टर कॅबिनेर माई भाईन लेगो पण याडीन सोबत आय कोनी? ले कोन, लेगो कोनी। वा। डॉक्टर तपास लिदो, डॉक्टर केना को अब काई छेनी कला गो, 4 वर्षेती ट्रीटमेंट चालू छ। वा, वा। ई माटी 8 दनेरो पामणो छ, ई जावच कला। हवे नी। पछी बार आयो, याडी पूछी काई व्यो? काई छेनी। डॉक्टर केना को अब तब्येत मस्त छ। ठणठणीत छ, अब काळजी करे कामच छेनी। बेस कला गो आता। वा। म डॉक्टरेन भेटन आवचू। आवचू। अब इनेर जीव तो हवे नी। अंगपाच करो की डॉक्टर की सोयरच काई। रेनी नी। गी माई बेटी आणि विचारी, डॉक्टर साहेब, मार छोरा तारकन सतत 4-5 सालेती आवच, वोर बीमारी काई छ? वा। सुख छ कोनी? हवे नी। कमी वेगी कोनी? डॉक्टर को याडी काई काळजी कर मत कला। हा, हा। जना समाधानेर उत्तर दिनो। वा। पण उ याडी छ। हवे नी। देख रे बेटा कलागो। वा। जसे ये मारती लाल छ। हवनी। जू तोन जन्म देवाळ कोईतरी याडी छ। याडी छ। वा। अन वो याडीर सोगन खान केस के लागो, मार छोरान काई बीमारी छ। वा। मार छोरान काई बीमारी। काई बीमारी छ। वा। आणि वो तर आवडा मोटो डॉक्टर हेट मुंडी घाल दिनो, याडी, वा। तार छोरार दोई किडनी चलगी कला। आणि वो 4 दनेरो पामणो। पामणो छ, वो जावच। जना याडीन काई करेर, ढावलो करन रोयेर काई? हवनी। रोई कोनी हो। हा, हा। जिगरबाज र, वो हिम्मतबाज र। वा, वा। आणि वो डॉक्टरन की, ये पर्याय उपाय काई छ जकोण क। हा। डॉक्टर को उपाय छ नी। छ। काई छ? वोन जर एक किडनी मळगी नी तो वो भी जगच न देवाळो भी बचच कला। वा, वा। पण याडी काई की? मोल लाईव करन की काई, वोन कोण तो पिसा लागो ती करोडो ती र। हवनी। एक काम कर का लागो, वा। मार किडनी लेला। मार किडनी ल। आणि एकच कोनी, हा, हा। मार दोई किडनी ल। म आयुष्य काई देखली ती, मारो लाल जीतो रेणी को लागो, ऊच याडी। वा, वा। आजर बेटा याडीन कोनी द। हा, हा। पण याडी देना कच। दच। बरोबर छ रवी? वा। आकी देना करन का तो आकी काढन देर ताकत जर बी। ओ याडीम छ। ओ याडीम छ। मारे कन कारंजा तालुकार माई पोहा करन तांडो छ। मास्तर छु। छेनी। अब छेनी, रो कोनी। वो मास्तर। वा। ओर बाप भाई कोई कोनी दिने वोन। हा, हा। काई? किडनी। किडनी। पण एक सोतार छोरी बापेन किडनी दिनी। वो छोरी अबईच। बाप मरगो। वो ताकत जर वे तो नारी शक्तीर माईच। अच्छा, अच्छा। बरोबर छ रवी? आणि ई ताकत वे तो ये माऊलीर माईच करन। भजन को रवी। हा। कत र अब आंखीर आंसू ढाळ। वा, वा। दोई भाई एक भेन कत र ई आंसू ढाळे नी। वा। वो वात मळे नी। हा, हा। कत र अब आंखीर आंसू ढाळ, हा। चलगी छोडन कुळ समाळ। अरे हात पकडन तोन चलाई। याडी मारी, सपनो मारो सजाई, याडी मारी। वा, वा। सपनो मारो सजाई। देह चंदनेर भिजाई रे याडी मारी। याडीर जागा जगेमा कोई लेनी। याडीर जागा याडीर जागा जगेमा कोई लेनी। कत र ई करो वोरो मोल केती वेनी रे वेनी। आ तोन घरे राखी चलाई याडी मारी। आहो। याडीर कदर करेवाळेर छातीन ठोका लागच। वा, वा। केन? याडीर कदर करेवाळो, बापेर कदर करेवाळो। वा, वा, वा। वोनच वोर ई सामळन ओर छातीर माई ठोका लागच। हा, हा। पण तम कतराई बोलो, नळी फुंकली सोनारे। तिकडे गेले वारे। उंदे घडिया प कतराई पाणी ना। भराय नी। भराय नी रे रवी। हा, हा। बरोबर छ रवी? हावनी। करन मारे भड्डे पर बाळू भिया धर्मा राठोड भटसावंगी, सौभाग्यवती उषाबाई बाळू राठोड भटसावंगी तांडा, ए कुटुंबेर सामुती 51 रुपया, अनिल भिया फुलसिंग चव्हाण सवना तांडा आणि सौभाग्यवती पूजाबाई अनिल चव्हाण रेवाळ सवना तांडा, ए दोई पती पत्नीर सामुती 51 रुपया आणि विनायक बाबा चव्हाण रेवाळ मोहोखेड, ए याडीरे भड्डे पर मारे मंडळीन 501 रुपया देणगी दिनो, ओर बद्दल धन्यवाद। कुटुंब कसो छ, वो कुटुंबेर जतन कुण किदी छ, वो कुटुंबेन घडाई कुण, वो कुटुंबेन बनाई कुण, वोर आपण विचार करते कोनी। बरोबर छ? ई ताकद वो याडीर हातेर माई छ बाली, देवीचंद महाराज को। कोनी। याडीर हातेम काई ताकद छ बा। वा, वा। अरे 101 डिग्री जर ताव वियन वो याडीरो हात जर पुटे परती माथे परती फरगो, 90 डिग्री पर आवच। वा, वा। कळगो बत MBBS, MD doctor सुद्धा फेल छ। फेल वेजावच। वा, वा। आणि म्हणून के करतानी कमेलत मावशीने चारला भात आणि आईनं फिरवला पाठीवरून हात। हात। ई ताकद तो याडीर हातेम। कारण मारे बर्थडे में सतीश भिया रामराव जाधव, रामेश्वर तांडा, सतीश भिया सामुती 50 रुपया देणगी मळी, ओर बद्दल धन्यवाद। कारण वा। खारो फीको खादी, थंडो पाणी कोनी पीदी। वा, वा। कोण? याडी। याडी। हा। खारो फीको खादी, थंडो पाणी कोनी पीदी। वा। जीवेरे पर तारो जतन कीदी। जीवेरे पर तारो जतन कीदी। ए तोन मुंडेती मीठो बोलाई रे याडी मारी। सपनो मारो सजाई वो याडी मारी। सपनो मारो सजाई। मार शेजारी बनी। दी भाई छ। वा, वा। शेरच शेजारी रच। रच। अब हनु देखो तो म याडी बापेन एकलोच छु। हम काही सात आठ एक छा काही, हम एक एकच छा महाराज। देख, हनु वडत्यान लाग जावच। अबे घर छ जो कोण केरो छु। आवनी। म याडी बापेन एकलोच छु। वा। अन तमार पगेर कृपाती मार घर काही कमी छेई। हा, हा। छन छई। हा। आज तो आतो तो कोनी, मार छोरा हॉस्पिटलेम छ। आवनी। ओर ऑपरेशन वेगो तरी मग कोनी बा शब्द दिनेचा। ओ रामराव महाराज सांभाळलच, वरकन कोई छेनी। वा। मग ओर तू कृपा केनेर याडी आणि बापेर। वा। तमार कृपाती मार घर काही कमी छेनी, रामराव बापूर आशीर्वादीती काहीच कमी छेनी। भरपूर छ, शेत छ। फक्त एकच वातेर कमी छ। या शेच कळखोऱ्या। शे भरपूर छ कारण केरो, मग एक वातेर कमी छ। काही कमी छ। फक्त आपणे हाईटेरच कमी छ महाराज तारवा। तारो सत्यानाश हो, मार हाईट काढची। मग महाराज छुनी। पण लोकून दिसारोच नी, अंदाजच काढला। अहो, घडेवाळो ऊच, मार हातेम काही छे। हाव नी, पण केरो छू मग। काही कमी छे। छे भरपूर छे। भगवानेर पछाडीती तमारे कृपाती रामराव महाराजेर आशीर्वादेती मार घर पाणीर भिजवणीर 9 एकर जमीन छ मासी। वा। 9 एकर। सर्वात 9 एकर वलितेर जमीन छ। जमीन छ। पण तांडेवाळ्यान काही मालम, हेटेरो मंडळ पुरो भूमीन छ। अब येनेर 7/12 म भरू काही? कोरे 7/12 वाळा लोक छा हम चारी बी, काही छा माकन। दी बोर छ। वा। हमार जीवन मोटो घोर छ। कशेर घोर? अरे भजनेम जास्त जोर छेनी, वावरेम ढोर छ। दी वावडी छ। सात आठ एक गावडी छ वाटच। लबाड बोलणं कोनी, मार घरी एकच छ। आता निजारो तो नी रे। शेजारी छो। खाटकी नेस नाक वाटच। दी वावडी। आहा, एक गावडी। हा। चार छेळी। बरोबर छ। 35 बकरा। ये रात्रा लबाड छ काही महाराज तमार एरिया मा? पण चार छेळी 35 बकरा दिने यात्रा लबाडी मई बोलून धंदो चोंदुरो। हा, धंदो छ। वाउंडारे जिंतुरे हाटेन जावच, 2-2 हजार पाटलाच, बोकड्यालाच, पिली पिलालाच, 12 महिना पोसच। पोसाचा हो ना। पच खाटके कंती 1.5-1.5 लाख खोसच हो। म्हणजे धंदोच धंदुरो। वा। तीन छेळी। तीन छेळी। 35 बकरा। म्हणून चरायवाळो महाराज डोकरा। महाराज काही टेजेप करवा नकरा, तमेन कच याडी बापेर सेवा सेवा करो। आणि ओर बापेन कच छेळी चरा चरान मरो। म्हणून हात पकान आणि वलटो फरून तर माणूस भजन करो महाराज। अबे काही काही वात पेटेम दाबन रखाण। लोक आता चाबन कसे तो मालम छे ती। हा? भजनेन आप छेळी कुणले दारो तर। दी भाई शेजारी 10 एकर वावर। वा। पण डोकरा हुशार। हुशार र, वोन मालम र। हा, हा। अंग भाई भाईर हिस्से सार लढाई भेजा। लढाई बी चटाणी दरवाणी एकमेकर लटा पकडी करन। वा। दोई बेटा, दोई बोडीन हुंडी अंग बेसार लिदो डोकरीन कन। वा। अन मोटेन को बेटा, हा, हा। मार जितेपणेम तमार बेटा पाड दो। पाळलो जमिनीर। वा। हवनी। अन मोटेन को क, तोन कुणसो चावच? हिसो चावच। तर मोटो को मारो अधिकार छेनी, पेलो अधिकार। नानक्यारो। नानक्या हुशार र। वा, वा। अन वोर पेक्षा वोर घरेवाळ। मातेवाळ जास्त। मातेवाळ र। वा, वा। वो लारते घुपत्या मार दिनी, देखेस तू बगर वावडीर लीस कला। हवनी। आंबावाळो। लेल। कला को मन आंबावाळो होत। वा, वा। पचरे को कोरड बाबू उमळो। मोठे। मोठेन। दोई भाईन दी घर, बळदेर जोडी देनाको, चार दाणा देनाको, पिसा टका देनाको। वा। शेर शेन वस्तू। वेट नाको। अन पट डोकरा को देखो रे भाब, ई वेगो अब हमने डोकरी डोकरान कुण पोसच कला। वा, वा। हमारो हिस्सो कुण वटा? अब हमारो कुण हिस्सो? वा। जना नानक्यार लारती घुत्या मार दिनी। डोकरीन लेलन केला आपणे। डोकरीन लेला कला। आपणे भेळ। नानक्या को डोकरी मार साम कला। डोकरीन का मांगो? डोकरी गेणो येतो। गेणो रे नी। 3-4 लाख केरो। फायदेर बात रे। हवे नी। अन डोकरा का लागो? कोरडवाऊ कास्तकार, ओकन काई छ? मोठे सामा। हा, हा। पण डोकरारी इस्टेट काई? छच काई? तीन चार एक ठाली पाली किल्ली। पितळेरी इटी। हा, हा। दी तीन किल्ली। वा। येर उच काईच। काईच रेनी। पडगे बेटा। हा, हा। डोकरा बेस। वा। मोठेर घरे हुंड्यांग लिंबेर झाडेट बाजना कन डोकरी बेस नानक्यार मांडवा हेट। वा, वा। पण हा, हा। मोठो को, हो नी। देख रे तू डोकरी लिदोची। हवनी। अन डोकरा। मारसाम दिनोची। पण मार आट छ कला काई? हा, हा। आजेती तार डोकरी मार डोकरा समून देखीचा भाकला। वा, वा। देखो बेटा। अरे बेटा। जना ऊ कलागो ठीक छ। हा, हा। पण भ्या मार बी आट छ कलागो काई? छ। तार डोकरा आजेती मार डोकरीती बोली न चाय। पडगे बेटा। हवनी। अब ऊ डोकरी बेस नानक्यारे मांडवाम बाजना कन, ई डोकरा बेस लिंबेर झाडेट। वा। मन क दादा, तमार आयुष्य 80-90 वर्षेचा न दुई जोडीदार सोबत रे, वा। बगर बोलेर न देखेर जमच काई? जमेनी नी। हा? हा। चार दन पामणी काई घरेवाळ गेली। वा। अन आवगी तो आपण घर बालबच्चान पुछानी रे। हा। तारी याडी कदगी करन कचा। हवनी। केन? तारी याडी कदगी? वा। जमच? हा, हा। जमेनी। दोई दोरी हुड बेजावत, डोकरी हुण्यासी देखलं, मुंडो फेरलं। वा। डोकरा तक काढो आठ एक दन। हवनी। बेटा बोडीन वावरेम जाय दिनो, पोती पोतेन शाळेम जाय दिनो। जाय दिनो। अन डोकरा झाक झोक देखन डोकरीती बोलो। बोलो। कसो काई सकरी? आठ दने कंती मारसाम निरा घुबडे नाही देखरी, मन तो बाटी कोनी देखरी। अब बोलेर बोलली तो। हवनी। पण ये ठोक पुरगे महाराज, हा, पण खडदा पुरेनी। चिल्लर बेजावा। चिल्लर पोती पोत सामळ लिदेन सांज याडी बाप आये बराबर गळेन मिठी मारन तोतरी बोलीती बोले। बोले। बाबा ले। दादा दादीन काई केलो तो को, दोपेली बकम गलानो छांबललो तो। घालेनी घोळ। हवनी। रीस आई नानक्या। हा, हा। भ्या ई जमरो कोनी कला। कोनी। तार डोकरा मार डोकरीती बोले शिवाय रेनी, आधे पिसा तार, आधे मार, वचेम भीत घाल कला 10 फुटे। वा, वा। तार डोकरान मार डोकरी दखाई नी। दखाई नी। अन मार डोकरीन तार डोकरा दखाई नी। घाल दिने। अब मोटो राजकारणी र। र। डोकरान एक मोबाईल धरा दिनो। वा, वा। कुणसो? सॅमसंग। सॅमसंग। वा। वन बटनी दाबेर केना कोन येर जिदे नानक्या डोकरीन दराना। दराय नी। कुणसो दरायो? जिओ, धापन पिओ। वाह। हवनी। डोकरान डोकरी दखाय नी, डोकरीन डोकरा दखाय नी, पण डोकरा हुशार रे, ये डोकरा सरीको टोपीवाळे। हवनी। पोती पोतेन पिसा देन डोकरी कनेरन मोबाईल नंबर कन कर लिदो। नंबर लेलदो। हा। बरोबर वारा सारा भेद 12:30, 1 बरोबर डोकरीन मिस कॉल मारन बोलेर जो कोण बोल। बोल। अब एक दन डोकरी छोरीर घर पामणी चलगीन सराण्यार हेट मोबाईल भूलगी। भूलगी। अब वो डोकरान काई पतो? छेनी नी। डोकरा 12:30 बरोबर मिस कॉल मारो, अन छोरा नानक्या घरे। वा। सराण्यार हेट मोबाईल वाजो, जना फोन वाटो, वा। याडी मोबाईल भूलगीन बाई फोन लगाई है। ई वटायो, कानेन लगायो। वा। डोकरा डोकरी समजन बोलरो न ई कपाळो कुटरो। भगवान, कतराक मिनार घोळ छ कलागो, तारो सत्यानाश हो। वा। याडी बापेन घोळ कची तू। हवनी। बरोबर सर भी? हा, हा। अरे जत सग्गी वत खराब। वत खराब, ऊ सेवा खर्च भिया। हवनी। मरेर बाद में काई अर्थ छेनी रे, जब प्यासे को पानी पिलाया नहीं, बाद अमृत पिलाने से क्या फायदा? भूखे को रोटी खिलाया नहीं, बाद दान करने से बाद दान करने से क्या फायदा? क्या फायदा? हवनी। हा? हा, हा। काई मजा छेनी रे। जीते पडेम बोलल बाग खादो, याडीन पुटल या बेस मार सोबत दी कोळ खाल, वेगी वेगी सेवा वेगी रवी। जिसे है माँ बाप वो सेवा करते नहीं, और जो सेवा करते हैं उसे देवता की जरूरत नहीं। सेवा करो माँ बाप की, चाहे पास हो या दूर, और मुक्ति मिलेगी नाम से। नारी हो या नारी हो या नर। बस मुक्ती केती छ? नामेती। फक्त नामेती छ रे। खरो जोड आता देखे हम। बरोबर छ। आपण आता केरेचा 70-80 वर्ष डोकरी डोकरा सोबतेम रेणू। हा। अन सोबत सल्लाती रेणू। वा। आवाल हम एवढी घेते, 12 घे, खरोखर डोकरीन डोकरा दादा मस्त भजन सांभळी होती ती। ओरिजिनल तम जान देख सको होत। जिवाळाती बेटे दोई जणा। डोकरीन डोकरा, काई जिवाळा छो। एवढा नान छ, कसो प्रेम चोंदू रहू। वन कत जिवाळा रवी। हवनी। कारण केरो अनिल वोरो फिटेनी ऋण। आहा। केरो अनिल रे फिटेनी ऋण। वा। फुटेवाळो छेनी यारी। तारो गुण। वा भाई वा। छेन मुंडेती मीठो बोलाई न यारी मारी। बरे। अतरा उपकार याडी बापेर छ। शरीरेर चामडेर जोडा सिडन बी नाका करन के ऋण फिटेनी रे भिया। बरोबर छ? कारण छ वोते ताणा खरा तेरो, छ जो कोण खराव, येर माईच खर भक्ती छ भिया। बरोबर छ? हा, कारण जीवनेर माई येती सेती से एकती मोठ सेवा जगेर माई कतीच छेनी भिया। जेर घरेर माई याडी बापेर सेवा छ, वो कुटुंब सुखी छ, आनंदम छ, वो घर हरो भरो छ। जे घरेर माई सेवा छेनी, वो घरेर माई अवकळा छ रे भिया। बरोबर छ रवि? कारण याडी बापेरो सेती मोटो ऋण छ। वेळ घाल मत फालतू रे वाते। वेळ घाल मत फालतू रे वाते बरा। वा रे भाई। एकेरी कर मत लावा लावी, लगा मत चुगली। हातेती घर बाळ तारी बेटी वेरी चुगली। काई तारा रपिया खाते बा। हा बाबा। ए विचार रे। आहो। केरी कर मत लावा लावी, लगा मत चुगली। अन हातेती घर बाळताणी बेटी वेरी चुगली। पछ काई रपिया तार खाते बा। आछे विचार रे द। मतलबी लोक भारी आछे दिसावच, अन तारे आकी हुंडियांग धनमान वो फसावच। फसावच। चाब लचत सपारी नाही दाते म। आछे विचार रे द। माते म। माते म। विचारेर गरज छ रवि। असो कर काम तारो जेरे माई हित छ। आज सगे भाई वेल जेरे माई भीत छ। वा भाई वा। असो कर काम तारो जेरे माई हित छ। सगे भाई वेल जेरे माई भीत छ। ए भिया घणो फरक तन। वा, वा, वा। अरे विचार रे दे। असो कर काम तारो जेरे माई हित छ। वा, वा। आज सगे भाई when वचेर माई भीत छ। भीत छ। वा। काई जमानो वेगो रवि। भिया घणो फरक दन राते म। वा, वा, वा। आछे विचार रे द। माते म। माते म। फरक दकालू छु महाराज, शंकर महाराज। फरक आतच कतीच काई छे। वा, वा। छोरीन वळा नाके द। केन? छोरीन। छोरीन। अन जमाई छोरीन सांभळे वाळो वेणो। वा, वा। छोरीरो पामणो। आणि ऊ पामणो सांभळे वाळो वेगो तो ऊ डोकरी वेटाळेम किय। किय। या काई मार परमिलार जमाई छे। एक नंबर। एक नंबर देवच करन कचू। हावनी। काई? देवे नाहीच। देवे नाहीच। आता बेस को वतच बेटो रस। आता बेस करन काई की मार परमिला तो वतच बेटो रिय। दनभर वती उठन कधी जायनी। बाटी खो किय जनाच खाय, नी तो भूकोच रिय। रिय। रच काई छो एक महिना भूको। रे नी पण। पण डोकरी तारीफ केर कीधी? जमाईर। पच वोन पूछणो, मासी, तार बेटा बोडीर कशेक छ? कशेक काई? कच काई बोडीर तारीफ। या बोडीच काई येऊ? एक नंबरचं कच काई? बोडीच काई? घोडी छे, सारी घरेर सत्यानाश करणार। पण बेन तार बोडी खराबी, तार छोरा। मार छोरा तो बळद छ, बळद। काई की, म्हणजे का? जमाई देव, आणि छोरा जमाई छोरीर सांभळो देव, देव। आणि तारो छोरा बोडीर सांभळो बळद। बळद। आता हुकरोच आपण। आता आपण हुकरोच। ये फरक काढेर वियेनी, तो वोर सारू काई लागिये मातेमा? विचार। विचार। सुधो चाल तारो छोडे समत रसता। वेळ जाय मार लारेती मत पछता। चालो जाय जीवन अपघातेमा। विचार रे। एक केरो अनिल तारो, दोन कोनी करो। मन केवे तारी मन काम कोनी भरो। मत भूल तारा जग तारी नाते भरो। हा, हा, हा। विचारेर गरज छ भिया। बुद्धीच्या कॅमेऱ्यात विचाराचे रोल बसविले असता सुयश प्राप्त होण्याचे छायाचित्र निघतात। कॅमेराम रोल छ भाई, प्रेम भ्या आपण काढरोच नी। हावनी। वो मेमरी छ। वो मेमरी छ। वा, वो फिट करस छे। जू एमाई वो मेमरी नाको। वो मेमरी नाको। हा, हा। वर विद्वत्ता कळीन चावच। वा, वा, वा। बरोबर छ? हावनी। आणि वो मेमरीर, हा, हा। कशा पद्धतीर वापर करणो? ये आपले हक्कानच नी। आणि वो वाट हमनेन केताणी वताताणी चलगो उ नाईक साहेब। वा, वा। छाया है घनघोर अंधेरा, देरी क्यों प्रभात में। और नाइक जैसा लाल होगा इस भारत के इतिहास में। इतिहास में। समाज पूरो भारत भर छ। वा, वा। अतच कोनी तो विदेशेम सुद्धा गोरमाटी छ। छ। बरोबर छ रवि? हावनी। पण मात्र, आहा, समाजेर जर खर ओळख किदो विये तो नाईक साहेब। किदो नी। आज हमारे भाई क्लास 1 अधिकारी घरे बे जना देखे डोकरी। वा। जमाई प्राध्यापक छ, पोतो प्राध्यापक छ। वा, वा, वा। आणि ई खर देण केर छ? नाईक साहेबेर। नाईक साहेबेर छ। वा, वा। कारण वकील डॉक्टर वेगे कलेक्टर। हा। बेसेन लाखोर गाडी छ। पुण्याई जाव नायकेरी रेन बंगला माडी छ। वा रे अरुण। पुण्याई जाव नायकेरी रेन बंगला माडी छ। वकील डॉक्टर वेगे कलेक्टर, बेसेन लाखोर गाडी छ। हो, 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 हो। वकील डॉक्टर वेगे कलेक्टर, बेसेन लाखोर गाडी छ। खरी पुण्याई तो नायकेरी। याद किदे तो हृदयाम छ। ये भारी वेलम दन करे छ। वा भाई वा। ऊंचे तरस काम करन, सेन रोवणी रवारे छ। वा वा। कोनी मळो रे पियन पाणी, सुकी सारी वावडी छ। याद किदे तो हरदा आवच, ये भारी वेलाम दन काढे। कोण? गोरमाटी। हावनी। मळो कोनी रे खायेन। हा, हा। मिलो खादेच, मिलो जौ, गहू, भुसीवाळा। हावनी। हंगणी कोनी आती तो माथे पर भाटा मेलते ते आपण। हावनी। म बी देखू छू काळ। वा, वा। वो काळेर माई, हा, हा। हमनेन बार काढो भिये तो नाईक साहेब। नाईक साहेब काढो भिया। वा। गरीब लाचारी समाज मारो, डुंगर खोळाती भटकरो तो। वा। वा, वा। हावनी। भारी वेरे ते हाल गोरूर, आहा। दुःख देखन मनेमा खटकरो तो। जरूर। कोई मुंबई, कोई पुणा, कोई वसई खाडीच। वा, वा, वा। खरी पुण्याई वो नाय केरी, अरे रेयन बंगला माडीच, गोरमाटीर बंगला। वा। माडी। ऊ काळ आवगो। हा। वो दिन याद करो। वा। किदो हुशारी मारो नायकना। सता लिदो वोरे हातेमा। वेरी गोरूरी भारी अवकाळ। आयो विचार वोरे मातेमा। नवनवेली स्वप्न सुंदरी। आज पेरेन पुणेरी साडी। नवी नवलेरी। वा। जेन कपडा पेरेन कोनी मळे, हा। पण आज वोन पेरेन पुणेरी साडी छ, अन खरी पुण्याई छ वो नायकेरी रेन बंगला माडी छ। माडी छ। गाडी छ, माडी बी छ, वा, शेतीवाडी बी। अन शेतीवाडी बी छ। छ। कुण दिनो? नाईक साहेब दिनो। वा। रेन घर दिनो वायन शेती। हा। वा भाई वा। मत करजो कटाळो कामेती। वा। काळी याडीरी करजो सेवा। आहा। ए मनक्या, पछ मळीय किंमत रा, पछ मळीय जगेमा किंमतेती। वा। काई मळीय? किंमत मळीय। वा। तमेन तमारो नाम रोशन विय र। शाबास। आजी को, आहा। वना वनारी कलम लगीच। जरूर। संत्रा मोसंबीर वाडीच। अरे पुण्याई छ वो नायकेरी, रेन बंगला माडीच। खरी पुण्याई छ वो नायकेरी, वा रे अरुण। रेन बंगला माडीच। आज संत्रा, मोसंबी, साटा गोरमाटी पिकारोच। हवनी। जे हमीन साटा सार, वा। बालबच्चा तरसते ते, अब तरसेर पाळी छेनी। जे मोसंबीर एक कण खायेन मळो कोनी। बगीचा छ। आज बगीचा छ रे भिया। वा, वा। बरोबर छ? तम जेरे भरोसे प सायब वेगे। आहा। वोर मत भूलो तम उपकार। वा, वा। फिटेनी वोरो ऋण आपणेर। आहा। ऊ देगो सेन अधिकार। वा। शिक्षणेरो धडो शिकाई, आहा। ऊ मारी हुनकी याडी छ। पुण्याई छ वो नायकेरी, रेन बंगला माडी छ। खरी पुण्याई छ वो नायकेरी, रेन बंगला माडी छ। सूट बूट कपडा गळेम चेन। रेणो तारो रुबाबेरो। केरो अनिल भाई तमारो। ई राज छ आपणे बापेरो। बाबा, अरे रकाडो वोरो स्वाभिमान, मान तो नगारे। धन्यवाद। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल।